तब वही में तने भर प्रसंग कथा लैदारी सब मिला जुला चलत रही। कहीं देखी चाचा लोग कतनो निमन बासमती चाउर होई 150 रुपया किलो के इंडिया गेट चाउर होई घर लेके दे देबो आ मेहरारू भर थरिया बासमती चाउर के भात बना के दे दी तरह से घोटाई ना महाराज। 30 रुपया किलो के चाउर होखे तने रहर का दाल होखे तने भर घी मिलल होखे सब्जी होखे तने भुजियो होखे तने चटनियो होखे तो भर पेट खाइयो ले बत फरिया चाटे लगबो हमरी चाटे लगबो ओहे गोनई हो सब चीज के समन्वय दियाई तब वही गोनई जमेल ले तब का ना तो लगबो खाली रामायण कहे न काका लो तो कहे कि अभियंतवा बहुत सुंदर गावत जातना है 30 के नीचे वाला बालू चला बुल्लंगड़ो सरवा खत्म है भाई बरो गाड़ी दे जाला लो उम्मीद पर खरा ना उतरबो त गाड़ी न दिलु तब का हमने कहता निमनो गई बतबो गाड़ी सुने के बाद निमन गई बनू ते जे लगवा बैठल बलो फैन भाई लो बतियाते जाई लो कैसन को नहीं होता हमार बड़ाई करी है वो हमरा कहीं है छोड़ा ना छोड़ा इलांगड़ा सरवा अकेले जमा दे अभियंता जी के हो ना कही आ दुगोला में जब निमन गाओ तो करो गाड़ी है जब और गाओ तो कोई पीढ़ी चलेला कोनो तो नहीं तो तने हनुमान जी के तलक बहाने के दरबार में कैसे देखी हनुमान जी राम के नाम लेके कहां से कहां चल गई कोनो व्यास के मुहरवा सब इतना दिन से कोनो सुनता नहीं चाचा लोग 80 वर्ष के बैठल बा कोनो व्यास के मुहरवा सब राम जी के सुमिरन सुन ले बनी ना राम जी के सुमिरन कोनो व्यास के मुंह है कृष्ण जी के सुमिरन से का सुन ले बनी ना काहे ना होला काहे ऐसे कि लोक में नोइक है राम जी ओइले देह त्याग के अपना विष्णु रूप में फिर चल गए कन्हैया जी ओइले बेधा बाण मार देहलस शरीर त्याग के चल गइले जे मर जाला दुनिया छोड़ देला ओकरा के प्रणाम ओकर सुमिरन बदन ना कइल जाला ना ना ओकरा के श्रद्धांजलि दिया ओकर कीर्ति गवाई रामायण गवाई जे राम जी का कइले कन्हैया जी गवाई का कइले बाकी सुमिरन ना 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 सुमिरन के कर होला एक और जेकरा मोला के प्रमाण नहीं है दुर्गा जी के होई निरंकार से सकार होली सकार से निरंकार हो जाले गणेश जी के केहू गाइले सुनले बाकी कैसे दुनिया में बाड़े की गोइले बाड़ सूर्य देवता लोग पता रहे राम कृष्ण आई लोग गोइलो वो लोग के करने कीर्ति वो लोग के नाम प्रभाव गवाला हनुमान जी जो भले राम नाम के चर्चा हुई है दुनिया में पूरी कलयुग समाप्त हो जाए तब हम हनुमान जी रही हैं कैसे उनके बारे में कि चारों जुग प्रताप तुम्हारा है प्रसिद्ध जगत तुझियारा सुमरी पवन सुत पावन नाम अपने बस करी राखे चित में रही हनुमत से सर्व सुख रही नासिर रूह हरे सब पीरा जपत निरंतर हनुमत बीरा उनके बारे में यही लिखा कि अतुलित धामम हेम शैलाब्दे हम तनुज कृष्णम ज्ञानी नाम अग्रगण्यम सकल गुण निधानम प्राणाधीशम रघुपति प्रिय भक्तम बादजातम नमामि जकरा में हतना क्वालिटी भरल बा आज के डेट में देवी देवता ढेर बड़े हमने के हिंदू समाज में सनातन धर्म में लेकिन कोनो पंचायत देखी जिला जवार में काउंटिंग कली 50% हनुमान जी का मंदिर हुई अब 50% में राम जानकी दुर्गा माई का मंदिर शंकर जी का मंदिर कुल जना के गिना होता हो जाए कैसे वो बाढ़ आज वो साइंस प्रमाण देता कि जब पर्वत पर से छलांग लगा के उड़ रहे वो पर्वत पर जाने के स्टेजवा से तनी पर छोट गुड़ के चिन्ह बा जेकर गुड़ उतना बड़का रहे ओकर हाइट कितना भइल होगा आज वो प्रमाण बा बहुत बहुत नमस्कार बाबा पूजन सामग्री स्टोर पूजा के हर सामान मिलेला रुद्राक्ष माला स्फटिक माला बूटी जंतर घर बांधने का सभी सामान मिलता है आचार्य नरेंद्र पांडे